पहिले से कोइले रहे सेटिंग हमरा छुट्टी के करत रहे वेटिंग। अरे जनलू ए सखी लगे पहिले से कोइले रहे सेटिंग हमरा छुट्टी के करत रहे वेटिंग। जब रोडवा पयनी फोन काने तर लगनी जब रोडवा पयनी फोन काने तर लगनी तले पिछावा से आइल मुछ मुंडा सखी चढ़ी के आइल हीरो हुंडा सखी छीना के मोबाइल भागल गुंडा सखी चढ़ी के आइल हीरो हुंडा सखी छीना के मोबाइल भागल गुंडा सखी के मोबाइल भागल गुंडा सखी गईले रही कोचिंग काला से हो पीछा मोर पर गईल बड़का झापा से हो देखे में लागत रहे बादामा से हो दू गो पिस्टल ले रहे पास हो पढ़े गईले रही कोचिंग काला से हो पीछा मोर पर गईल बड़का झापा से हो देखे में लागत रहे बादामा से हो दू गो पिस्टल ले रहे पास हो देखी लागे बड़ी डरे गोली मारी जाए मरे देखी लागे बड़ी डरे गोली मारी जाए मरे तो चहेटे दिलस लेके अपन झुंडा सखी चढ़ी के आइल हीरो हुंडा सखी छीन के मोबाइल भागल गुंडा सखी चढ़ी के आइल हीरो हुंडा सखी छीन के मोबाइल भागल गुंडा सखी छीन के मोबाइल भागल गुंडा सखी लभर किन के देले रहे फोन हो पूरा भराइल नहीं रहे जेलून हो राइटर राकेश राजू मिलिए के हम के जनिए त साचो बड़ी मरी है टून हो लभर किन के देले रहे फोन हो पूरा भराइल नहीं रहे जेलून हो राइटर राकेश राजू मिलिए के हम के जनिए त साचो बड़ी मरी है टून हो फोन रहे बड़ा बेटर छीनी झरला ससा लेटर फोन रहे बड़ा बेटर छीनी झरला ससा लेटर देखनी पिछावा से रहे गुरु मुंडा सखी चढ़ी के आइल हीरो हुंडा सखी छीन के मोबाइल भागल गुंडा सखी चढ़ी के आइल हीरो हुंडा सखी छीन के मोबाइल भागल गुंडा सखी।